13 कम 13, 13 दूनी 26, 13 39, 13 चौको 52, 13 पचे 65। नानू 13 पचे 90। ए बैठत का है नहीं खे? ए जी जन्म तारीखवा ठीक बा? एकदम सही बा, ठीक बा। ना होके तो तनी एक बार और ही चेक कर लिया। अरे पंडित जी टाइम हम ही देखोले रहनी, हमरा एकदम से याद बा। पंडित जी कोनो अड़चन बा का? अरे महाराज अड़चन खानी अड़चन बा, महा अड़चन बा। जाना तनी मंगल टलटना के बैठल बाड़े, वही जा राहु और शनि जौन बाड़े एकदम बीचे नजर लगैले बाड़े। आज जब ऐसा होला तो जानता नहीं का होला? का? एकर माने होला अंगारक जोग। आज जब अंगारक जोग बन जाला तो ध्यान रखी 7 दिन के अंदर पत्नी के मृत्यु हो जाला। ए पंडित जी ऐसन कैसे? तो नहीं एक बार फिर चश्मा लगा के देखी ना। अरे मातवा रउआ खूब कहनी, चश्मा के बात कहतानी, हम दूरबीन लगा के देखे तो वो उहे बतिया होई जोन हम कहतानी। अरे महाराज जी एकर निवारण के 50 गो उपाय तो हम ही जानतानी। पहले झाड़ वृक्ष से ब्याह होला, ओकरा बाद लड़की से ब्याह होला। महाराज रउआ समझे के कोशिश नहीं करत। अरे मंगल जौन बाड़े 7वां भाव में बैठल बाड़े नीचा होके, आ वही जा राहु केतु जौन बाड़े वक्र दृष्टि में अपन नेत्र दे रहल बाड़े। एकर माने बुझी तनी का होला? का? अरे एकर मतलब होला अमंगल, अमंगल ही अमंगल होई। ए पंडित जी तो एकर दूसरो उपाय तो होई नु। हाँ एगो उपाय तो बा। हाँ उगा देखी अगर जे कृष्णा बाबू के बियाह कोनो दोसर लड़की से हो जाओ है ना, आ उ लड़की जोन बियाह 7 दिन के अंदर मर जाई, आ तौना के बाद आरती बबुनी के बियाह अपन कृष्णा बाबू से होता तो समझ ली कि उ बियाह फलीभूत होई। अरे मंगल ही मंगल होई जे बासे। अरे पंडित जी अरे आजकल के जमाना में कैसन बात करता नहीं रहुआ? बुरबक हुआ का ढेर पढ़ लिख ले बाड़ो हैं? नइखे बुझा तो जा तू कल आ तनी ओहो लोग के बारे में पता लगा ली हो, जे ना बुझेला वो केंगा भुगतेला। हे भगवान हमरा से ऐसन कौन गलती हो गई जो इतना बड़ा सजा दे देनी हमके? हम आरती से बहुत प्यार करेले भगवान, बहुत प्यार करेले। ओइसे भी सुन ले हैं कि रौरी दरबार में मांगल हर मुराद पूरा होला। हमरो पे कृपा करी, कृपा करी प्रभु। हे भगवान हमार कईल की सजा हमरा बेटी के काहे देता रहा? ओकर मात्र 2 दिन की जिंदगी बचल बा। ओकर एक गो अंतिम इच्छा हा सुहागन मरे के। ओकर अंतिम इच्छा पूरा ना हुई भगवान। हम राउर सामने अचरा फैला के भीख मांगतानी, हाथ जोड़तानी। ओकरा के सुहागन बना दो भगवान, सुहागन बना दो। माँ जी रोई मत आप। हम आपकी बेटी से ब्याह करला तैयार बा। हाँ कर वो सच कहतानी? हाँ माँ जी। अरे भगवान के दरबार में खड़ा होकर हम झूठ काहेला बोलब? हे भगवान सचो कहल जाला, महिमा अपरंपार बराउर। लेकिन माँ जी हम अपना घर वालन के फोन करके बुला लेता नहीं। वो कल सांझ वाँच ले आ जाए लोग ना तो धूमधाम से ब्याह कर जाए। इली हेलो। हाँ ना बेटा ना, देखा डॉक्टर के अनुसार ओकर बस 2 दिन के जिंदगी बा और आज तो 1 दिन खत्म हो गए। पता ना का भरोसा कल कोई बेरा ओकर जीवन लीला समाप्त हो सकेला बेटा। ठीक बात है, हम अपने घर वालन के बता तो दें कम से कम। अपना माँ बाप के इंतजार में ई मौका खोए मत दा तू। सुहागन बना दो ओकरा के बेटा। खाली बता देता नहीं। हाँ हेलो। हाँ बेटा। बाबूजी बात ऐसा बाना। अरे बेटा हम तुम्हार सब बात सुन लेनी। तू कौनो गलत काम नहीं करत बेटा जी। तू एगो मरे वाला के अंतिम इच्छा पूरा करत ताड़ा, ये तो बड़ा पुण्य के काम बा। भगवान तो हर पुकार सुन लेलन बेटा। हाँ बाबू तू खुशी खुशी ब्याह कोला, हमनी के आवे के चिंता छोड़ा। हाँ अच्छा ठीक बा बाबूजी प्रणाम। का कुछ प्रॉब्लम बा? ना माँ जी हमार माई बाबूजी लोग ना आ पाई लोग, लेकिन रघुआ ब्याह का तैयारी कर। ठीक बा, खूब सुखी रहा बेटा, खूब सुखी रहा, खूब सुखी रहा। चलो ये ग्रह कटल, बड़ा खुशी की बात बा हो।
तनी हम अपन परमानेंट मैडम के भी तो परमिशन ले ली। हेलो स्वीट हार्ट। अरे हम वहाँ आके का करब? तू वहाँ हमार सौतन के मांग टिकबा और हम मंगल गीत गाएब। अच्छा ठीक बा, तो हम ब्याह कर ली। ओनली शादी, नो सुहागरात। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्षाय मंगलाय तनोहरि सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। आज से आप लोग पति पत्नी माता पिता का आशीर्वाद लें। खुश रहा बेटा, जा बाबूजी के पैर छुआ। बेटा सदा सुहागन रहा, तुम्हारी अंतिम इच्छा पूरा हो गई। तू कितना भाग्यशाली बारू, कितना अच्छा लड़का तोरा के मिलल बा। दामाद बाबू, अरे दामाद बाबू कहाँ चल गई ले? ए रुका, कहाँ जाता रहा? घरे जाता नहीं। घरे जाता नहीं? हाँ। और एकरा के विदाई करके के ले जाई? हाँ विदाई? अरे विदाई का बात कहाँ भइल रहल? हमनी के तो बियाहे लेते रहल। अच्छा हाँ। तय होला खाली बियाह है। हाँ। बियाह के साथ सुहागो रात ना तय होला बाबू, बाकी होला नु। बालो बच्चा तय ना होला, बाकी होला नु। अले ये अथली बियाह थोली हो कि विदाई होई? अग्नि के फेर भइल नकली बा। हाँ भगवान के सामने सिंदूर दान भइल वो नकली बा। इस CCTV कैमरा में हम सारा बियाह के रस्म रिकॉर्ड कर ले बानी। सुन, पुलिस के बुलाए तोहनी सब के ना जेल में पकड़ाए, वही से सराइब जा। हाँ। अरे तो गुंडागर्दी है। अरे रौरी बेटी से बियाह के हम ओकरा ऊपर एहसान कैले बानी। अरे वही सब करता नहीं, ये कुछ ठीक ना हो। हाँ ठीक नहीं के, एकदम ठीक नहीं के। फिल्म में सिंदूरदान होला, फेरा होला, अत बियाह हो जाला का? खुले आम धोखा बा। धोखा बा। धोखा बा। हमनी ते दावत थानी थन, लवा दोन उठा लेते बा, उठा ला। हे बाबा, चुप। अरे बियाह नकली है। के कहला नकली है? शादी तो असली है। ई बियाह धोखा बा। के कहला धोखा? ये तो असली वाला है। ऐसन बा कि हम अपन मेहरारू लेके जाता नहीं। हाँ 1 मिनट के टाइम दो जा। हाँ टाइम ले, टाइम ले। 1 मिनट टाइम ले। जाई बस। अरे अरे साला अब तो ले जाए के पड़ी रे, राखल कहाँ जाई? अरे तू तला बोल ना जल्दी। अले बानू हम आलू दुकाल थाकुल ताप के डालल हम। हाँ, ऊ तो थाल में 1 महीना फगुआ में आवेला, बाकी 11 महीना तो अमेरिका में। अरे 11 महीने के का जरूरत बा? 1 दिन में मर जाई। ठीक बा, हम अपन मेहरारू ले जाता नहीं भेजी। माई बहन के विदा करा। चला बेटा चला। बहना भाई के तरफ से मोबाइल स्वीकार करा। अगर जिजवा कोनो गलती कैलस ना तो खाली हमरा के मिस कॉल मरिया। बहनिया तोरे राखी के कसम भले तोर सिंदूर पुछाई, बाकी साले जीजा के जिंदा ना छोड़ा। हम कुछ ना करब। चल रे, कहाँ भी हमार मेहरारू? चलो जीजा, दिक्कत ना होके के चाहे पूछ ला। हमरा रहता कोनो दिक्कत होई?